बेटी। अब चरणां गिरिजे जाय, कृपा करो गुरुदेव, शरण में लेवो बार। कृपा करो गुरुदेव जी, अर चरण में लेवो उबार। मैं अपराधी जन्म को नखशिख भरो विकार। तुम दाता दुख भंजना, तुम मेरी सुनो पुकार। अरे तुम दाता दुख भंजना, अरे मेरी सुनो पुकार। शरणे प्रभु आय गयो, हम दया करो महाराज। सतगुरु तोने वीनती, अर विधि विधि करो उपकार। सतगुरु तोने वीनती, अर विधि विधि करो उपकार। हरिजन हरिजन भलाई पधारिया, आंगणिया में चौक पुरायो मारा राम। हरिजन हरिजन पधारिया, आंगणिया में चौक पुरायो। अरे जाग लियो रे जैसल सारी रानी, अरे री रे कथा रे सुना दो। जाग लियो रे जैसल सारी रानी, अरे री रे कथा रे। जमे पधारो सोढल कटियाणी है। आयोड़े संतां ने भायां रे आदर भाव दीजो, पग धोए पायड़े लीजो मारा राम। आयोड़े संतां ने रे आदर भाव दीजो, पग धोए पायड़े लीजो मारा राम। जागो लियो रे जैसल सारी रानी, अरे री रे कथा सुना जो राम। जागो लियो रे जैसल सारी रानी है। अरे जमे पधारो ली सोढल कटियाणी है। अरे माई रे भादवे में मेलो थारो भरवी बाबा। अरे पापी रे पल्लो रे लगावे मारा राम। माई रे भादवे में मेलो थारो भरवी बाबा। पल्लो रे लगावे। आए जागो लियो री जैसल। अरे री रे कथा रे। अरे जाग लियो रे जैसल सारी रानी। अरे री रे कथा रे सुना जो। जमले पधारो ली सोढल कटियाणी है। थारे तो बाग में चंपो मरवो है, एड़ी एड़ी सुगना आवे मारा राम। थारे तो बाग में रे चंपो मरवो, एड़ी एड़ी सुगना। अरे जागो लियो रे जैसल सारी रानी, अरे री रे। कथा रे सुणाजो। अरे जागो लियो ए जेतल सारी राणी, अरे री रे कथा। जमे पधारो नी तोड़ल कठियाणी ए। बोलिया रूपा देव गम चारी चेली है, साधु अमरापुर में माले मारा राम। बोलिया रूपा देव गम चारी चेली है, साधु अमरापुर में। अरे जागो लियो रे जेतली सारी राणी, अरे री रे कथा रे सुणाजो। अरे सांगो लियो रे जेतली सारी राणी, अरे री रे कथा सुणाजो। जमे पधारो तोड़ल कठियाणी ए। बोल राम महाराज कंवर की, हरजी जी महाराज की जय हो सा जय। बधिया धर्म ले बधी थारी महिमा। चंदन चौक पुरिया चरकुटे। बधिया धर्म ले बधी थारी महिमा। चंदन चौक पुरिया ही चरकुट, कलश थाप ले जमो जगायो ओ जी। पूजा चले अलख रे माँ, महिमा घणी है माल रे मेरे ओ रे। मिले तो मिल गए सुर नुरे, अरे मिलिया जके अभाव सही आओ जे। जीवो जीवे राम जी रो नाम तो कई वचन केवे, तो अठीने केवे मेवे नगर में ने आर मालजी रेवता रूपादे जी, तो के बीज रे दिन भादवे रो महीनो, आर आपरे घरे के सत्संग घणी होती, आर साधु संत बहुत आवता, आर चैत रे महीने में भी केवे के बीज रे दिन केवे वो थापन हिड़ो है, आर मेलो महात्मा लोगों रो। तो वे संत आवता, महात्मा आवता। हाँ, ठीक है, ठीक है। में केवे साधु संत आवता, बीज रे दिन केवे के उठे मेलो भेलो होतो, आर शनिवार केवे बार हो। तो वे आवता उन टेम में केवे के 3 दिन तक सत्संग करता। तो वे केवे आवता पहला साधन कोई दूजो नहीं हो, कोई गाड़ी, रेलगाड़ियां नहीं थी। तो उन टेम बळदां री गाड़ियां बिजली ने आवता, घोड़ों माथे आवता, ऊँटों माथे आवता। 4-4, 5 दिन केवे, हाँ, कर, हाँ, हाँ, सामने कहीं कर, कोई बार दे। केवे बोले, तो वे बेती बार केवे अपने केवे, बैलां बीजी होता नहीं, जो बळद बीजा आपस में होदा कर लेता। तो होदा करता उन टेम में ने केवे, उठे केवे महात्मा लोग रो मेलो तो हमें उठ गयो है, आर पसुवां रो मेलो भरीजे बताओ। पहला संतां रो मेलो होतो। तो बीज रे दिन केवे ओ थापन हिड़ो है मेलो जिनी बात बतावे। बधिया धर्म ने बधी थारी महिमा, चंदन चौक पूरिया चौकूट, कलश थापने जमो जगायो। याना पूजा चढ़े अलख रे मोड़। मेमा घणी मालथर मेले, मेले मिलगा सुर नर क्रोड़। मिलिया जके भाव सूं मिलिया, तो मालजी लिया निवण कर। जीवो सा जीवो। अरे थावर बीजले छतरी रो मेलो, ओ जी। सांभळ मिलजो यान क्रोड़, थावर बीजले चैतरी रो मेलो, ओ जी। सांभळ मिलजो नी आण किरोड़, झूले मेघ धणी रे मन भर अजय। दर्शन करो है दिलारी, अरे मेमा घणी रे माल रे मेले, ओ जी। मिले तो मिलिया सुर नर, अरे मिलिया जके भाव सूं आजे। जीवो राम जी रो नाम। तो कई वचन केवे। थावर बीज कया करे, थावर कया करे शनिवार ने। शनिवार बार होतो, उण दिन केवे के रामदेव जी महाराज री पाठ री के उठे थापना करी। जिनी बात बतावे, थावर बीज ने चैतरी रो मेलो, आण मिलो खांबड़ किरोड़, जूने मेघ धणी रा मन भर, तो दर्शन करोला मैं दिलां री जोड़। तो अबे महात्मा लोग केवे, मन री लखण वाला केवे, उठे मालजी रे घरे भेळा होता। जैसे ठा पड़ जावतो तो हजारों कोसों होता, और जमोट केवे के वे देवण हरू कर देता, उण टेम में ने के बैठा बैठा याद करता, तो हजारों कोसों माथे वो संतों ने ठा पड़ जावतो के आज दारू री रे घरे और मालजी रे घरे सत्संग हो रही है, पे हालो। केवणा काम कोनी, अपने आप ही हो जावतो। एड़ो केवे के वांरी वृत्ति होती और ज्ञान री दृष्टि होती ने देखता जेठी नहीं घणे घणो वो निजरा में आवती बात। जिनी आ बात बतावे हमें। तो आटी ने केवे, मालजी ने समझावे रूपांदे जी। करपार कने कोई संत पूजिए कपटी वेला, निर कने प्यालो पीजे नहीं जो जहर वेला। तो आप अठी ने फुरमावे के देख भाई, गुरु री चरण में जाओ तो गुरु का लक्षण होना चाहिए। जन्म मरण का बंधन काटण वाला सतगुरु होना चाहिए। महात्मा बणियोड़ो तो बहुत बैठा, पण उन्हें पूछ लो कि भाई साहब जी कहीं न कहीं मैं ही देखणी चाहूँ। वो केवे मैं ही को देखी नी भाई, थने कहीं देखाऊं। तो मैं जाणकारी हूँ तो मैं आपने हर एक चीज वस्तु ने ओळखाऊंला। मैं तेरू हूँ तो मैं तिरणो हिकाऊंला, पण मैं खुद तेरू नहीं तो थाने तिरणो पछे नहीं हिकाऊंला। और धोखो है दुनिया में, और जीवों ने भरमावणा, और ने वोने झूठा थतोबा देवणा, ए महान गुनाह, राम जी रा पर गुनेगार। तो जिनी बात बतावे, तो अठने पार करावे रूपांदे जी मालजी ने। सच्चा धर्म संभावो संता आजे। कुबदे भरम ना राणो तोड़, साचा धर्म संभावो संता जे। कुबदे भरम ना राणो तोड़। साध परगले पत्तल लाए सुरंगी ठोड़। मेमा घणी माल रे मेल आजे। मिले तो मिल गए सुर नुरे, अरे मिलिया जके अमाव सोई आजे। जीवो तो कई वचन कहवे। तो आटी ने पार करावे। देखो ठग विधि आला संसार में बहुत बैठा। लापर की मेमा घणी, घणो चुगल को मान। दूध गली गली में बिके, दारू बिके मुकाम। महात्मा लोग कहवे दूध री कदर ही कोनी, सारो संसार रचियो दूध, पण कीमत कोनी। और लापर आदमी आ गयो तो उणने ले जाने घर में पूजे। और असली संत आ गयो, वे ज्ञानी आ जावे, ध्यानी आ जावे, गुरुमुखी होने आ जावे, तो उण संत री कोई आदर भाव नहीं। आ ये कलयुग आ गया, इण वास्ते कलयुग रे में आ वार्ता बरतीज रही है। दारू है केवे, मान ज केवे, बतावे, वो एड़ा एड़ा कर्म करावे के घाटो नहीं है, पण उणी मेमा ज्यादा ठेका बणियोड़ा के भाई अठूं लेने जल्दी जा धके। लापर की मेमा घणी, चुगल को मान, दूध गली गली में बिके, दारू बिके मुकाम। मुकान बणियोड़ी उणी कदर है, और दूध है सारो संसार है, जिणसूं लोग पळ रिया है, पण उणी बिल्कुल निरख नहीं है। तो आटी ने मालजी ने समझावे के ओ जो केवे नीति बतावे, महात्मा लोग रो जो वचन है, आ खोंडे री धार है। इण खोंडे री धार माथे बेवोला जदी इणो परचो वेला, नी जो वेला कोनी। सच्चा धर्म संभावो संतां, अरे कुबध भरम ना राड़ो तोड़, साध परख ने तन मन अर्पो, तो सिरग पत ना है सुरंगी ठोड़। तो के संत ने देख ने नमस्कार करणो। आ बात बतावे सोराची बोल में, लस बिना चीच निवाजे नहीं, और खोटी कविता कीजे नहीं। आप कहवे कि संत रे में लक्षण वे तो उणने धके नमस्कार करणा, और रहणी बहणी नहीं तो संत रे धके नमस्कार करणा महा दोष लागू, कर्म लागू होता। इण वास्ते बोलने कहवे, एड़ा संत है जिको रे शरणा में जान झुकजो, थोरो भलो करेला, और नी जो भलो वेला कोनी। तो मालजी एक दिन कहवे, मेवे नगर में रात रे टाइम रे मांयने आप घूमने निकल गया, और ने जठे जावे गली गली रे में बीणा और तंदूरा बाजे। मालजी के पण शहर में हैंग भगत दिखे सब। अब परीक्षा हो रही, रूपांदे जी जान कह्यो, अपणे शहर में सारा भगत मने दिखे, तंदूरा बजावे और भजन गावे सब। रूपांदे जी कह्यो, हैंग थोड़ी है, ए बीणा बजावणिया है, चूरमा जीमणिया है, साधु हैंग कोई नहीं, आ ध्यान कर लेणा। ए कई है, बीणा ही बजाणा ही किया है, पण यांरो परचो लियो जण एक तो नहीं, हाथ में शस्त्र ले ले। एड़ी वेला के नहीं, आ नी वे सब भगत। अरे। तो मालजी केवे उणटे मानिया कोनी, तो रूपांदे जी केवे देखो मैं परीक्षा करूं वारी, मैं लुक ने बैठूं, अरे। थे अठे काला बीजा तापड़िया बिछा दो, और जरदे रा ठाटिया मेल दो, अंगोछिया माथे बांध दो। बे बीणा बजाणे थोरे अठे मिलणे वास्ते आई। आवे जणो उणटे वे बूझेला के कई बात है भाई, अंगोछिया बीजा बंदियोड़ा ने कई बात हुई। थे कह दो रूपांदे जी राम शरण हो गया, 3 दिन हो। बहुत होच करियो वहां। वे बोलने कह रहे भाई, आ तो बात ठीक है, पण रूपांदे जी भगत आदमी आखी वचन भी जो कहने गया, कि हाँ वचन कहने गया, कई कहो कि आ पीपली ऊभी जिकने हाथ लगा दे तो मनोकामना सिद्ध हो जावे। तो वे सारा ही उठिया जार पीपली रे हाथ लगाई, लगाओ तो पीपली हूक गई। और खन्नाट करे पत्ता हेठा पड़े। मालजी देखकर बात ही आची है, पीपली हूकणे साधु गजब आया। वाने आदर भाव दियो है, और वे अपने रवाना पकड़ियो। रूपांदे जी बारे आया, मालजी ने समझाया, थे कहतो है भगत देखिया, ए देख लो लीली होती नी, जिकने हुकोने गया है, एड़ा भगत है वे। बाकी ए सिरोमणी रा भजन करने वाला महात्मा कोनी है, पण हमें आवेला थारे अठे देखजो, ध्यान रखजो आप। तो अबे महात्मा जी गया है, तो धके अंगोछी बजा देखिया तो वे संत महात्मा ने मालजी ने बीजा ने भाइयों ने फटकारना हरू करिया। अरे अंगोछिया बजा बांधिया, कारण कई है भाई? वे कहवे के रूपांदे जी रामचरण हो गया, 3 दिन हो गया। कि आ बात कोई बात नहीं भाई, मरना करणा है वो नहीं करणा है, पण कहवे अंगोछिया बांधिया संत रे गेरे होग वे कोनी। ए जगत वाला लोग 12 दिन करे अंगोछिया बांधे। संत कोई 12 दिन भी जावे, अंगोछे भी जावे, कोनी मानते। भजन करे, सत्संग करे, वहां वेंचीजे, कथा हुया करे, वांरे घरे, और हतरमी व्हिया करे, जगत आळा रे 12 दिन व्हिया करे। तो उण टेम में कह रे भाई, होच कांई करियो, गेला इण मारग हेंगो जाणा। पण आ बात बताओ के रूपांदे जी कीकर गया, कांई कहने गया? क्या कहने गया? के आ पीपळी है, इने हाथ लगा दे, तुम्हारा मन काम सिद्ध हो जावे। वे संत उठिया, जान हाथ लगायो तो पीपळी हरी हो गई। अबे रूपांदे जी उठने बारे आया, माल जी ने समझावे, ए छोरो सीव रो कल्याण करण वाळा है, यां री संतां री सेवा खूब करो। माल जी ने समझावे, आप खूब सेवा करो। तो सच्चा धर्म संभावो संतां, कुबध भ्रम ना राळो तोड़। साध परख ने तन मन अरपो तो सिरग पत ना सुरंगी ठोड़। महिमा घणी माल जी रे मेले, मेले मिलगा सुरनर करोड़। मिलिया जके भाव सूं मिलिया माल जी, लिया निमण कर। जीवो सा जीवो। अलख तणा परवाणा आया आज हे। माल जी लिया है निवण करे जोड़। अलख तणा रे परवाणा आया ये बिला। माल जी लिया है निवण करे। अरे जालम मरदे जोत में आवे ओ जी। एड़ी तो जोत दरसे नहीं कोई, महिमा घणी ओ माल रे मेले अगे। जीवो जीवे राम जी रो नाम तो कांई वचन केवे। तो आप केवे हमें। तो अठीने फुरमावे के माल जी रे घरे, केवे राम जी रे घरा परवाणा आया। तो वे परवाणा बाच ने देख लिया। देखने माल जी बहुत राजी व्हिया। अबे राम जी रे घरे अपने भी जाणो है। ओ हमें ज्ञान व्हियो जिकनी बात बतावे, जिन बात बतावे। तो माल जी अठीने निशानी कहने बतावे। तो परवाणो किने कह्या करे, वे जो माल जी रे परवाणा आया नी, वे परवाणा एक दिन अपणे ही आवेला। परवाणो कह्या करे माथे में काळा केह हुता, वे धोळा हो गया। ए राम जी रे घरे परवाणा, के धोळा केह काळा हुता, धोळा कीकर होगा। और दांत कड़ी वे ज्यूं तो जो के वे बिछर बिछर हेड़े पड़ रिया है। ए राम जी रे घरा परवाणा है। शरीर ढीलो पड़ गयो है, कानो हुणनो कम हो गयो है, आंख्यों कम देखणो हो गयो है, तो ओ परवाणा ही समझ लेणो के बस अबे मैं रहूंला नहीं। ए माल जी रे पट्टा कोनी आया, परवाणा कोनी, पर खुद री आवेला एक दिन। ये बाणी परचा ने इसी बाणी है। तो आप कांई केवे, अलख तणा परवाणा आया, माल जी लिया निवण कर जोड़, जालम मर्द जोत में आवे, तो एड़ी जोत दरसे नहीं कोई। महिमा घणी माल जी रे मेले, मेले मिलगा सुर नर करोड़, मिलिया जके भाव सूं मिलिया, तो माल जी लिया निवण कर। जीवो सा जीवो। अरे मुहूर्त देख ले माल जी चढ़िया। अरे बड़े निशान। घोरे गम घोर, फेरा दिया है शहर रे बारे आजे। अरे मैं रचियो इंदर री जोड़, मैं माय गणियो माल जी रे मेले आजे। मेरे तो मिल गए सुर नुरे, अरे मिलिया जके अभाव सुई आजे। जीवो तो कई वचन कहो। तो अठीने केवे, वे परवाणा आया तो मालजी बाछ ने आप विचार कर लियो कि अबे आपणे रेवण रो ठिकाणो नहीं है। अच्छा। तो मार्थ देखियो। तो मार्थ किने कया करे कि अपणा सरोदा है, बीजा है, महात्मा लोग सरोदा देखने शरीर छोड़िया करे। अच्छा। ई शरीर ने छोड़ने नहीं जावे, गुरुमुखी ज्ञानी है, समझू है, तो अपणा भी सरोदा हमालतो रहणो चाहिए। अरे। के मानखे जन्म में आ गयो तो डावो चले, जीवणो चले, और इण सुर में मैं कई काम करूं, इण सुर में मैं कई करूं, सुखमणा में कई करूं, भद्रा में मैं कई करूं। अरे। ए महात्मा लोग सारी वाणी में समझावे। तो आपे एक दिन जावांला जणो की जावांला, की धाम मूं निकलने जावांला जणो भलो वेला। नाक मूं जाला जणो जीव आत्मा जणो ठीक वेला, के कान मूं जावे जणो ठीक रेला, आंख मूं जावे जणो ठीक रेला, मुखारबिंद ऊं निकले जणो ठीक रेला, गुदा ऊं निकले जणो ठीक रे, विषय इंद्री सूं निकले जणो जीव आत्मा रो कल्याण वे। ओ ज्ञान कोनी है घणा जिना। देखो कबीर साहब फरमा रहे हैं, मैं नहीं कह रहा हूं, कबीर कह रहे हैं के तीन पोळ ने 13 दरवाजा, चढ़ोला किचड़ी धाम, अरे भक्ति नर सूरा रा काम। ये महात्मा लोग फरमावे के तीन तो पोळ है, 13 दरवाजा है, किए दरवाजे ने माथूं चढ़ाई करेला, देखो चढ़ोला किचड़ी धाम, धाम के दरवाजो ने। अब किए दरवाजे मूं हंसो निकलेला जण इनो भलो वेला। आ बात किने निंगे करणी है? जिको गुरु धारणा करियोड़ी ने गुरुमुखी है, और की बाणियों बोले भजन करे जिको तो ध्यान होणो चाहिए। और नहीं करे जो तो भले हाका करो, थूकरा बिलाण किते करजो, कई भलो को वेला। घणा रे भेळा कर लो तो कदी बिलाणो करणे सूं घी कोनी आवेला। तो इण वास्ते आ बाणी पुकार करे के मुहूर्त देखियो, टाइम देखी, उण माथे शरीर छोड़ने आप पैर हो रहा। तो कई केवे, मुहूर्त देखने मालजी चढ़िया, बड़े निशान घुरे घम घोर, डेरा दिया शहर रे बारे, जण आरम रसगो इंद्र री जोड़। महिमा घणी मालजी रे मेले, मेले मिलिया सुर नर करोड़, मिलिया जिके भाव सूं मिलिया, तो मालजी लिया निवण कर। तो आरम कीकर रचे, महात्मा लोगों रो शरीर जावे, जण देखो हजारों लोग भेळा वे। स्वरूपानंद जी महाराज रो शरीर गयो, हजारों आदमी बैकुटी काढ़ी। कितना लोग भेळा होया? अरे घर में मर जावे, एमने के तंदुरा कूट कूट ने काया हो गया, ने कई घरा घरे ही कोनी मिले पूरा। हवे कम वे संतो, कौन है संतो? हाँ सा, अठीने देखो, आखिरी में अंत में कितना लोग भेळा होगा, हजारों भेळा हुआ, बैकुटी किण नीति निकली। तो देखो, आरम रचियो इंद्र री जोड़, जो इंद्र भगवान चढ़ाई करे, जिण तुम्हारे महात्मा लोग री चढ़ाई हुई, तो हजारों लोग भेळा यान गुण गावता, बैकुटी थकवा ले जावे, बैंड बाजा रे साथ में ले जावे, स्वागत रे साथ में ले जावे, खमा खमा करता दंडोत प्रणाम करता ले जावे। ले जाए ने बैकुटी आर देवे, बैकुटी रे में ले जाने बैठावे, माथे चौंतरो बणावे, कई जुग बीत जावे पण उण माथे अगरबत्ती आवे। ना पर बाप रे, अब कदी मरिया, उणी अगरबत्ती कोनी करा कदी। है कठी याद, मसाणी याद कोनी वाला, कठी बाळे उन्हें बनी रो ठा कोनी। अब ये कहवे के देख भाई, ए बातों अटबड़ी है, संत बननो, अरे ज्ञानी पुरुष बननो, इनमें जोर पड़ता है, बड़ा जबरदस्त। मान कसौटी उठाई, देखो राजा हरिश्चंद्र, प्रहलाद कई, मीरा कई, रत्नो, कर्मो, शिवरी, भीलनी, सब देखो कितनी कसौटी उठाई, जणा उन्हें राम जी मिली। अरे आ कठे कसौटी उठाई हो? चार बाणी ही परी महात्मा लोगों ने के मैं संता कई है। आ तो महात्मा लोगों की पूंजी थारी की है? भजन गोरखनाथ जी रो, बनानाथ जी रो, उमा राम जी रो, रामदेव जी रो, हरजी जी महाराज रो, थारो कियो भजन? अब इनमें गुमान करे बात करो, 308 बाणी जाणो, थाने दाद को दानी। तो अबे मान लो ये बा, ओदा गति में जाई, आ होने उभी रही। तो जिनी बात बतावे, अरे पाणी पाजो भाई आने। लीलो घोड़ो सोवनी सागत, पवना मेले नहीं धरा पड़े। लीलो घोड़ो ने सोवनी सागत, पवना मेले नहीं धरा पड़े। मालजी घोड़ो सुरग ले खड़ियो। खम्मा करे चेरे रो लोक, मेमा घणी ओ माल रे मेले जी। मिले तो मिल गया सुरनू रे, मिलिया जके रे वाव सुई आजे। जीवो तो कई वचन केवे। तो अठीने केवे, मारथ देने चढ़ाई करी, तो केवे सजा तू जाया करे महात्मा लो, ई कोनी जाया करे। काणी कोनी बैठ ने जावे, रेल में जावे के कार में बैठो, और भले मोटरसाइकिल माथे जाओ, साइकिल माथे जाओ, पण साधन होणो चाहिए। बिगर साधन पहुंच नहीं सकते। तो महात्मा लोग जो पहुंचिया है, साधन सहित, जो चार साधन है अपनी भक्ति री, वे साधन सहित काम करने वे चढ़िया। जन और नाम रियो, और दुनिया रे में आज उनरो ग्रंथ गा रहे हैं लोग। जिकरो भलो वे, आंगणो पवित्र वे, अपनो हृदय पवित्र वे, और घर में कोई तरह री ऊल फैल वे, वो भी सत्संग कराओ, मिट जाए। कई केवे, लीलो घोड़ो ने सोवनी सागत, देखो घोड़े माथे चढ़न जा रहा, आ सजा उठे मोरी। तो लीलो घोड़ो केवे किने, आई समझ दोरो आवे अपने, क्या के गोष्ठी करी कोनी पे गुरु महाराज री, अपने आप बात देखो। लीलो घोड़ो सोवनी सागत, पवना मेले नी धरान पोड़, मालजी घोड़ो सुरग ने खड़ियो, अबे खमा खमा करे शहर रो लोग। मेमा घणी मालजी रे मेले, मेले मिलिया सुर नर क्रोड़, मिलिया जके भाव सु मिलिया, तो मालजी लिया निवण कर। तो केवे बोलता पुर शरीर निकल गयो है, आवे केवे लाश पड़ी आंगणे में बैठी खड़ी करी है, हजारों बेटा बण गया उण महात्मा जी रा। आवे जो कोई खमा करे, दंडोत प्रणाम करे, धके नमस्कार करे, बैकुटी निकाल दी, लाखों बेटा हाथे से नमस्कार करता जावे। अब पर बाप खत्म होगा तो बेटो ही नमस्कार करने को ले जाने मसण। पण देखो महात्मा लोगों रो शरीर गयो, सारी दुनिया बेटा बण गई। अब केवे के हमारे कई घर में भूख आ गई, भूख आवे कई घरे कमा से भूख हो जाए। पण महात्मा लोग भक्ति करी जो लाखों रुपया ढेर पड़िया रुपया। जावे जठे ढिगला ही पड़िया, माथे पग दे दे उठे। अरे अपर कमा कमा ने कलिया पण पैसो भेळो नहीं हुयो है। पण वो क्यों हुयो के महात्मा लोग करे भजन रो करंट है, जणा वे रुपया आवे, ई थोड़ी आवे, अपन चढ़ावे कने एक पई कोई लोग देख लो बनी। पण वे भागरो बैठा भक्ति करे जो देखो ढिगला कर दिया रुपया, ढेर पड़िया चिकोरा धर्मारा पावड़िया बांध दिया। आज टेम में क्या वो कारण कई है? बिजली रे में करंट बहुत खतरनाक है, हाथ लगा तू मारो देखो, दूजोड़ी कने गयो तो वही चिप जा लगे। हाँ सा, एड़ी जबरदस्त बिजली में करंट है। जितो ही महात्मा लोग करो, एड़ो भजन में करंट है। जिणसूं वो कार्य मारो सिद्ध वे। वे राणी बेणी रा संत है। जिका भाटे के दोली रा जोर, ने माई गई रे माली जी रे। आजे एले तो मिल गए चुरलू रे, अरे मिलिया जके रे वावसुई। आजे जीवो सा तो कई वचन केवे। तो अठीने केवे आप चढ़ाई करने जायने सुरग री पोल माथे ऊभा रिया। तो उण टेम में ने उठे परायतो जो ऊभा था। तो बोलने केवे मालजी ने, कठूं आया? के म्हे मरतूलोक हूं आया, भजन करने इण पोल माथे आने खड़ा विया हां। जको राम जी विराजमान है, संत है विराजमान है, देवी देवता स्वर्ग में बैठा है, वांरा म्हे दर्शन करना चाहां। वे कहे ठहरो सा, मांय जाने म्हे थाने वांने पूछांला, वे कह दे के जो छो आवता तो आप जा सको, बिना हुक्म नहीं जा सको। पालियां जाई ने मालजी ऊभा। पालियो अर्ज करे कर जोड़। मरतलोक रो मनबर आयो, तो हुक्म करो तो निज पावो ठोड़। तो आप केवे के जो आप हुक्म दिराओ तो मांयने वे पधारे इण जगह। तो मालजी ने केवे किण ठोड़ हूं आया, कठूं आया, नहीं आया, जो कोई भी बात केवो आप, जिनी बात बतावे। हाथ जोड़ ले साध सोई ऊभा आजे। बोलियो अर्ज करे कर जोड़, हाथ जोड़ ले साध सोई ऊभा आजे। हाकम अर्ज करे करीज, मरतलोक रो रे मनबर आयो आजे। हुक्म करो तो निज पावे ठोड़, महिमा घणी मालजी रे में आजे। जीवो तो कई वचन केवे। तो उण टेम में मालजी बोलने के भाई म्हारे स्वर्ग में जावणो है। और महात्मा जी विराजिया, गुरु महाराज विराजिया, राम केवे जको विराजमान है, वांरा मैं दर्शन करने वास्ते आयो हूँ। तो वे जाने, वो हाकम जाने बूझे, संत महात्मा विराजमान स्वर्ग लोक रा देवता जठे जान अर्जी करी के बापजी एक मरत लोक रो मानवी आयो है, वो केवे के मैं राम जी रा और सतगुरु संत विराजिया जिको रा दर्शन करना चाहूँ। तो के भाई जाने वने पूछ लो केड़ी भक्ति करी है, केड़ी नहीं करी है, कई परचो वियो वने, जाने सुरग री पोळ माथे आया, आ ई बात वने पूछ लो। तो उण टेम में केवे, हाथ जोड़ने साध सही ऊभा। ओ हाकम अर्ज करे कर जोड़, कोनी माल किसे गढ़ जावो, जिका बात कह दो बंका राठौड़। के आप दया करने बात बता दो, किण ठौड़ जा रहे हो? तो वे पाछा माल जी केवे उन्हें, पोळिया ने, के देखो मैं थाने केवूं के रूपादे जी सत्संग में गया, जणा मैं बहुत भी उन्हीं कोशिश करनी मारने वास्ते। तो सत्संग में जाने पाछा आया उण टेम में ने रूपादे जी ने पूछियो के थे किण ठौड़ गया? तो आप कही जी कियो के मैं बगीचे में गई फूल लावण वास्ते, कई थारे वास्ते लाई, कई म्हारे वास्ते लाई। तो राणी ने केवे, राणी झूठ क्यां बोले? एक तो सेवाणो शहर है, जठे केवे के बगीचो है, अठूं 50 कोस बाय। एक जोधपुर में मंडोर है, तो रात भर में जाने तू लाई कीकर और झूठ बोले तू? के नहीं, मैं झूठ नहीं बोलूं, साची बात कहूं, मैं बगीचे में गई फूल लावण वास्ते। तो लाई वे तो बता दे। तो उण टेम में फूल हा कोनी, पण रामदेव जी महाराज ने बीनती करी तो उण मांयने फूलों रो मांयने हार लगायो और फूलों रो मांयने के बगीचो लगायो। तो वो उण टेम पर्दो आगो करियो, मालजी ने बतायो के देख लो, ओ बगीचो है और फूल लाई हूं मैं। हुता तो मांय पतासा भाव हुता, पण उन्हों भगवान के फूल बणा दिया। वे फूल बणाया उण टेम में मालजी ने हुगो ज्ञान, तो चरणां में जान झुक गया, गुरु धारणा कर ली और गुरु दीक्षा लेने आप ही भी भजन कियो। इण माथे के म्हे स्वर्गलोक री पोळ माथे आया हों। तो आप कांई कहवे, आया उठे जठे म्हे जावां, अवर न दरसे दूजी ठौड़, थाळी में गुरु बाग लगायो, अर चंपो मरवो ने दाख बिंजोर। मेमा घणी मालजी रे मेळे, मेळे मिलगा सुर नर करोड़, मिलिया जिके भाव सूं मिलिया, तो मालजी लिया निवण कर। किया रे गुरां री रे धूणी तापिया, किणरी करी थे सेवी पोळ, किया रे गुरां थारी रे धूणी तापिया, किणरी करी थे सेवी पोळ, किण राणी हूं थे जोड़िया अतलेवा। अरे किण सगती रा बीरा बाधा मोड़, किण राणी से रे जोड़िया अतलेवा। अरे किण सगती रा बाधा मोड़, अरे मेमा घणी रे माल रे मेळे, मेळे तो मिलगा सुर नर करोड़, मेळे तो मिलिया सुर नर करोड़। मिलिया जकी भाव सूं ई मिलिया, मालजी लिया है निवण कर जोड़, मिलिया जके रे भाव सूं मिलिया। मालजी लिया है निवण कर जोड़। जीवो तो कांई वचन केवे। तो वे उठीला स्वर्गलोक रा देवता अर गुरु महाराज बोले, केवे, भाई केड़ी भक्ति करी, वांने जाने बूझो, पछे वांने मैं आवण दो। तो वे केवे, भाई एक तो गृहस्थी जोग है, एक सन्यासी जोग है, अर वांने पूछो केड़ी जोग रे में अठे भक्ति करने पधारिया है। तो वांने जाने पूछे, आपरे गुरु सा रो नाम कांई है? सा कियो, गुरु कुण है? अर राणी रो नाम कांई है आपरे? अठे आया तो हो घणा ई। तो वे उठे स्वर्गलोक रो पोळियो आय ने बूझे। किया गुरां री धूणी तापिया, किण रिखों री सेवी पोळ, किण राणी हूं जोड़िया अतलेवा, जण की शक्ति रा बाधा मोड़। मेमा घणी मालजी रे मेळे, मेळे मिलिया सुर नर करोड़। मिलिया जके भाव सूं मिलिया, मालजी लिया निवण कर। जीव सा जीव। अरे गुरु युग वसारी वे, धूणी रे तापिया, रिख धारू री म्हे सेवी पोळ, रिख धारू री म्हे। अरे गुरु युग वसारी धूणी तापिया, रिख धारू री म्हे सेवी पोळ, राणी रूपां हूं म्हे जोड़िया अतलेवा। कुण सगती रा म्हारे बाधा मोड़, राणी रूपां हूं म्हे जोड़िया अतलेवा है। राणी रूपां हूं म्हे जोड़िया हो अतलेवा। कुण सगती रा म्हारे बाधा मोड़, मेमा घणी रे मालजी रे मेळे में। मेळे तो मिलगा सुर नर करोड़, मिलिया जके भाव सूं ई मिलिया, मालजी लीना है। करजो, मैं माई घणी माल रे मेले। जीवो तो कांई वचन केवे। तो उण टेम में ने मालजी ने कह्यो के आप केड़ी भक्ति करने अठे आयो, किण योग में आन अठे विराजमान हुया हो? तो मालजी बोलने केवे, देखो म्हारे गुरु महाराज है जिको रो नाम उगमसी जी है, और म्हारो साखियो गुरु के धारू रिखे। राणी रूपादे जी केवे जिको रे साथ में मैं सगपण करने ब्याव करियो हूँ। तो आप केवे, गुरु उगमसा री धूणी तापी, रिख धारू री सेवी पोळ। राणी रूपा हूँ जोड़िया हथलेवा, उण शक्ति रा बाधा मोड़। मेमा घणी मालजी रे मेले, मेले मिलगा सुर नर करोड़। मिलिया जके भाव सूं मिलिया, मालजी लिया निवण कर। जीव सा जीव। ए करड़ा क्यों आया रे मालजी? कठे आया, अरे रूपा ने छोड़। ए करड़ा क्यों आया मालजी? कठे आया रूपा ने छोड़। लिख परवाणा काशी में भेजा। चलो बजाओ। रूपा आया फूलेल पाड़, मेमा घणी मालजी रे मेले में आए जी। मेले मिलिया सुर नर करोड़, मिलिया जके भाव सूं ई मिलिया। अरे आए। जीवो तो कांई वचन केवे। तो उठीला स्वर्गलोक रा देवता बोलने केवे मालजी ने के जणा अठे एकला क्यों आया? रूपांदे जी आवेला जणा पोळ खुलेला, कोनी खुले। धारू रिख बीजा सब अठे आने खड़ा वेला, जणा आ पोळ खुलेला। तो पोळिया बोलने केवे, पाछा मरतू लोक में कागद भेज दो, जको रूपादे जी धारू बीजा बैल बीजा जोते आ जावे, और पछे स्वर्ग में ले जा सको। तो पाछो पोळियो केवे मालजी ने, एकलड़ा क्यों आया मालजी, कठे आया रूपा ने छोड़? लिख परवाणा काशी में भेजो, रूपा आया खुलेला पोळ। तो काशी कह्या करे मरतू लोक ने। आ काची देह मरतू लोक में होवे ने मरे, होवे ने मरे, दूजे लोक रे में होवे ने मरे कोनी। इण वास्ते बोलने केवे है, काशी नगर में जाने केवे मरतू लोक में कागद भेज दो, तो रूपादे जी अठे आ जाई, तो आ थारे पोळ खुल जाई। मेमा घणी मालजी रे मेले, मेले मिलिया सुर नर करोड़। मिलिया जके भाव सूं मिलिया, मालजी लिया निवण कर। जीव सा जीव। रूपादे सुणो नी धारवा आगे। तो कांई वचन केवे। ए, या जाणीजे। तो इण वास्ते बोलणे केवे। अच्छा। रूपांदे जी और मन में विचार करियो, माल जी उतावळ बहुत कर ली। अरे। और आपां पहली जाने स्वर्गलोक री पोळ मां जान ऊभ गया। पण मांय जावणिया कोनी वा। अरे। आपे जावांला, जण कोई मांय जावेला नी, जावण हाथ कोनी। अच्छा। तो हमारी अटैक हो गई है। अरे। तो अठीने दारू रिख ने कहे, भाई बैल बीजी जोत और आपे ही स्वर्ग री पोळ मां जावांला। तो कहे के रूपांदे सुण धारवा बैलिया, लाओ बैल से जोड़। जोड़। आपां पहली माल सीधा आया, स्वर्ग भवन में कीनी ठोड़। ठोड़। मेमा घणी माल जी रे मेले, मेले मिलगा सुर नर करोड़। जोड़। मिलिया जके भाव सूं मिलिया, माल जी लिया निवण कर जोड़। जोड़। तो राणी चंद्रावळ माल जी रे राणियों दो ही। अरे। अबे वे बैल बीजा जोत ने बहीर विया के वे आडा फिर गया। वे बोलणे केवे, देखो सा, हेंगों पहला परणी ने मैं आया। अरे। मारे हुकम बिना थे पावंडो नी दे सको। जय हो। तो वा चंद्रावळ राणी की माँ रूपांदे जी ने केवे। जय हो। हेलो। आया। अरे मान दियो राणी, खून नहीं लागो। था पहला मारे सिर है मार, कह रूपा चंद्रावळ राणी। था पहला मारे, कया बिना रे कामणी कैसी, कठे जावे तू पहली आवे जोड़, कया रे बिना रे कामणी कैसी है, कठे जावे तू रे पहली आवे जोड़, मेमा घणी है मार मेरे तो मिलिया सुर नर करोड़, मिलिया जके रे भाव सूं मिलिया। माल जी लिया निवण कर दे। वो तो कांई वचन केवे। तो चंद्रावळ राणी केवे, हेंगों पहला मैं लिया, और इण जागा बैठने मैं जो करे केवे, हूँ सेवन करी, और आप लोग है जो करे मारे कह्या बिना पावंडो धके नहीं दे सको आप। तो चंद्रावळ राणी बोलणे केवे, अरे। मान दियो राणी, खून नी लागो। लागो। था पहला सिर मारे मार। मार। कया बिन कामणी कैसी। कैसी। कठे जावे तू बैलिया, बैल से जोड़। जोड़। मेमा घणी माल जी रे मेले। मेले। मेले मिलिया सुर नर करोड़। करोड़। मिलिया जके भाव सूं मिलिया। मिलिया। तो माल जी लिया निवण कर। जोड़। अरे चेरिया बड़ा संतारा मारगी, सत धर्म री पाई कोर, चेरिया बड़ा रे संतारा मारगी। सत धर्म री पाई कोर, सत धर्म री, सत धर्म री ने पाई कोर। मेमा घणी रे माल रे मेले, मेले तो मिलगा मने सुर नर करोड़, मेले तो मिलिया सुर नर करोड़, मिलिया जके मेरा भाव से मिलिया। अरे मिलिया जके भाव से मिलिया। वो तो कांई वचन केवे, तो अठीने केवे, हेंगों पहला मैं आया, मारे कह्या बिना आप पावंडो कठी नहीं दे सको। मान दियो राणी, खून नी लागो। लागो। था पहला सिर मारे मार। मार। कह्या बिन कामणी कैसी। कैसी। कठे जावे तू बैलिया, बैल से जोड़। जोड़। मेमा घणी मालजी रे मेले। मेले मिलिया सुर नर करोड़। करोड़। मिलिया जके भाव सूं मिलिया। मिलिया। सत भगती रा संत यूं ही तिरिया। तिरिया, सा तिरिया। तो फेर केवे, तो आप केवे, भाई, मैं संतां री सेवा बहुत करी। अर संतां रे चरणों में रिया जणो ओ मार्ग मिलियो जणो जा रहे हां। तो चंद्रावल राणी बोले के म्हाने लेने हालो। के गैली, तू संतां री निंदा करी, आगी पाछी करी, थाने कठे सुरग पड़ी है? तो चंद्रावल राणी रोवण ढूक गई। तो रूपांदे जी के रोयो राज कुण देला? आ गया। अरे रो रो रुदन करो मती राणी, रो रो रुदन करो मती राणी है। रोया तो कारज थारे टरे नहीं कोई, रो रो रुदन करे क्यों राणी? रोया कारजी, रोया कारजी, रोया कारज थारे टरे नहीं कोई, मैं कहता है ज्यों थे मन बेटा। ले जाती मैं है जोड़ा जोड़, मेमा घणी है माल रे मेले। मेले तो मिलिया सुर नर करोड़, मिलिया जके भी राय भाव से मिलिया। मालजी लिया निवण कर जोड़, मिलिया जके रे भाव से मिलिया। मालजी लिया निवण कर जोड़, मेमा घणी माल रे मेले। आए। अरे। जीवो तो कई वचन केवे। चंद्रावल रोण ढूकी तो राणी कह रही है, रूपांदे जी रोयो मत, कार्य होवे कोन थारे। अरे। अबे तो कई है कि इन संसार में आपने रहणो पड़ी। अच्छा। रो रो रुदन कर मत राणी। वाह। रोया कारज हरे नहीं कोई। रोया। मैं कहता ज्यूं थे बहता, वाह, तो ले जाती है जोड़ा जोड़। जोड़। मैं कह्यो ज्यों थे बया होता, तो मैं थाने बरोबर ले जावता न मदद देवता थारी। जय हो। पण थे संतां री हळकी बारी करी, निंदा करी। अरे। तो उण टेम में बई रोवे, उण टेम में राणी बोले, कई म्हारे ही थोड़ो घणो कीं नांव राखो बापजी। जय हो। जण कह्यो, जाओ मरतुलोक में जाओला, थारो शरीर हेठो पड़ेला। कळू में। अर कलजुग रे में जरो कई वेला। अरे। देव कळा में जाओ थोड़ा। जय हो। तो भटियाणी जी थारो नाम पड़ेला। मीठो केवे दलियो घणी चढ़ाई। और आप खूब जीमजो बेटा, मौज करजो। अरे। तो आ भळाणी देन रूपांदे जी हमें बहीर वे। अरे धम धम पई अरे धम धम पई बैल रा बाजे, धम धम पई रे बैल रा बाजे, उगे माले परे रमझोल, धम धम पई बैल रा बाजे। हमें घूघर माले परे रमझोल, अरे छतरी बैल रे के बसुमाले। पहली आ गया है लड़ंगल, छतरी बैली के बसुमाले। पहली आ गया है लड़ंगल, मेमा घणी है मालजी रे मेले में। आ मेमा घणी माल रे मेले। वचन केवे। कया जाणीजे। दारू री कने कहे, भाई जल्दी कर, बैल जोतने आपे अर मालजी जठे पहुंच्या, जठे आपणे हड़के जावणो है। जय हो। तो आप केवे बैल जोत, छतरी बैल बणा। जय हो। और आप केवे जा रहा है। अरे। दम दम पई बैल रा बाजे। बाजे। घूघर माल पड़े रमझोल। झोल। छतरी बैल गैब सूं हाले। हाले। तो बैलिया गया लड़ंगा। जोड़। मेमा घणी मालजी रे मेले। मेले। मेले मिलिया सुरेंद्र ख्योड़। ख्योड़। मिलिया जके भाव सूं मिलिया। मिलिया। तो मालजी लिया निवण कर जोड़। तो मालजी ऊभा था पहली पोले माथे, सुरग री पोल माथे उठे जाय ने धारू री कने रूपांदे जी जाने नमस्कार किया मालजी ने। के अठे पोले माथे कीकर ऊभा? के थारे बिना धके आऊं देखो। जय हो। तो उण पोलिये ने कह्यो, भाई हमें तो पोल खोल दे। अरे। पोलियो बोले के जाओ छा, मैं जाने पूछूंला भले। अच्छा। वे हुक्म दे दे तो मैं जा सकूं। अच्छा। तो पोलियो जाने बोले, एने केवे संतां ने। अरे। के मरत लोक रो मानवी है। अच्छा। तो पहला एकलो ही हो, और हमें तीन ऊभा है। तो 17 मोड़ बंदियोड़ा है हमारे। अरे। जिनी बात बतावे। पोलियो जाय ले दरबंद ऊभा। ए जी। हाक मायर जे करे कर जे। पोलियो जाय ले दरबंद ऊभा। अरे। हाक मायर जे करे कर जे। मरत लोक रो मन भर आया। अरे जी। सत्य धर्म रा पादा रे। मेमा घणी है माल रे मेले में। आए, आए। मेले मिलिया सुरेंद्र के, मिलिया जके वो भाव सूं मिलिया। आए। जीव तो कई वचन केवे। तो मालजी रूपांदे जी जठे पहुंच गया। अरे। अर वांरा केवे वो पोलियो देखे तो मोर 17 बंदियोड़ा देखे। अच्छा। ऐसा केवे लज्जा राखी भगवान, संसार ने जीत अर सुरग लोक री पोल माथे जान ऊभा रह गया। पोलिया जाई ने धड़ाबंद ऊभा। ऊभा। ओ हाकम अर्ज करे कर जोड़। जोड़। आ मरत लोक रा मन भर आया। आया। यारे लजिया धर्म रा बाधा मोड़। मोड़। ए बापजी 17 मोड़ बंदियोड़ा है। अच्छा। और सुरग लोक री पोल माथे ऊभा है। जय हो। मेमा घणी मालजी रे मेले। मेले। मेले मिल गया सुरेंद्र ख्योड़। ख्योड़। मिलिया जके भाव सूं मिलिया। मिलिया। सत भगती रा संत यूं ही तिरिया। जीव सा जीव। तो केवे सुरग लोक रा देवता, अच्छा। साधु महात्मा ज्ञानी ध्यानी गुरुमुखी जिता विराजमान आवे के भाई एड़ा संत आया, अच्छा। वांरे 17 मोड़ बंदियोड़ा है। तो कहाँ सा 17 मोड़ है? तो आप केवे वांने बधान लाओ, एड़ा संत होवे जिकरे बधावणा होवे, जिनी बात बतावे। अरे के बधावो रे मंगल गावो, साध सती मिले एक चढ़। अरे के बधावो भाया रे मंगल गावो, साध सती एक चढ़। साध सती मिलने गावो नी 16वां। कंचन कल पछे लेवो कर जोड़। साध सती मिले गामों री 16वां, कंचन कलश बीरा ले जोजो, मेमा घणी रे मालजी रे। मिले तो मिलिया चोरलो रे करोड़, मिलिया जके बीरा भाव सूं ई मिलिया, मिलिया जके मत भाव सूं ई मिलिया। मालजी लिया है निवण कर जोड़, मेमा घणी माल रे मेले। अरे, वो तो कई वचन केवे। तो आप केवे वे सारा ही संत महात्मा ज्ञानी ध्यानी भगवान बोले केवे, अच्छा। एड़ा संत आया जिको ने बधां ने सुर्ग में लियो। जय हो। तो सारा देवी देवता साधु संत ज्ञानी ध्यानी सब भेळा होय ने मालजी ने रूपांदेजी धारू री कने बधावण वाते जावे, अच्छा। खोळ माथे। जय हो। हरख बधावो ने मंगल गावो। गावो। साध सती मिल एकण ठोड़। ठोड़। साध सती मिल गावो 16वां। 16वां। तो कंचन कलश लेवो कर जोड़। जोड़। मेमा घणी मालजी रे मेले। मेले। मेले मिलिया सुरेंद्र करोड़। करोड़। मिलिया जके भाव सूं मिलिया। मिलिया। सत भगती रा संत यूं ही तिरिया। जीवो सा जीवो। अलख तणा अचेतन पूगा आए। बाका बोले कोयल मोरे। अलख तणा परवर अचेतन पूगा आए। काका बोले कोयल सुर नर साध हिंडोले में ही दे आए। हिंडो बांधो रेशम रे, मेमा घणी मालजी रे मेले आए। मेले तो मिल गई सुर नर करे, मिलिया जके वो भाव सूं मिलिया आए। जीवो तो कई वचन केवे। संतां ने बधां ने केवे, और स्वर्ग में ले गया, तो वांने संतां ने बैठने वाते ऊंचा आसन दिया। तो मरतू लोक रे में साधु ज्ञानी ध्यानी वे, समझू पुरुष आ जावे तो वांरे आसन बेवड़ा लाग्या। तो उठे ही के एड़ी महिमा हुई, तो केवे स्वर्ग रे में पालणा होता जिको रे मांयने ले जाने बैठा ने वांने हिंडोला दिया केवे। इतना ऊंचा मानिया वांने। तो जिनी बात बतावे, अलख तणा अचेतन पूगा। पूगा। गोखों बोले कोयल मोर। मोर। सुर नर साध हिंडोले हिंडे। हिंडे। ओ हिंडो बांधो हमें रेशम डोर। डोर। मेमा घणी मालजी रे मेले। मेले। मेले मिलिया सुर नर करोड़। करोड़। मिलिया जके भाव सूं मिलिया। मिलिया। तो मालजी लिया निवण कर। अबे साधु केड़ा आयो, जेनी बात बतावे और वांरा एलान देवे, तो सारा लोग भी उठे देखने संतां ने, और वे भी निर्मल हो गया। स्वर्ग लोक रा केवे जिता जानवर हुआ, जको ई मीठा बोलिया हुआ संतां ने देखने। जिनी बात बतावे। अम्बा माने मिले। अम्बा ए, एड़ा कोई संत मिले। अरे शील संतोषी, अंग निर्मला, शील संतोषी, अंग निर्मला, ये तमारा नैण ठरे, ये तमारा नैण ठरे। अम्बा कोई एवा संत मिले, अम्बा कोई एवा संत मिले। अरे दसे बूंद प्रगटी, आए भगति रो नाम धरे। अरे दसे बीरा बूंद प्रगटी है, भगति रो नाम धरे। अरे भगति रो नाम धरे। अरे नरकों से न्यारा किया रे, अमर लोक मिले। अम्बा कोई एड़ा मने साध मिले, अम्बा ए एड़ा कोई साध मिले। कि तमारा नैण ठरे, शील संतोषी अंग निर्मला, कि तमारा नैण ठरे, कि तमारा नैण ठरे, अम्बा एवा साध मिले। चाल तड़ा चेतन भया, जीव असमान धरे। चाल तड़ा ए नुरगन पुतली, सार सुध लीजे, एकण घाट घड़े। राम जी, एकण घाट घड़े। अरे धिन साधु वे जगत में, हमें जुगतियों बिणे जे करे बीरा, अरे जुगतियों बिणे जे करे अम्बा, एड़ा साध मिले। जुगतियों बिणे जे करे अम्बा ए, एड़ा मने साध मिले। शील संतोषी अरे शील संतोषी अंग निर्मला, ये तमारा नैण ठरे, ये तमारा नैण ठरे, अम्बा एवा मने साध मिले, अम्बा मने एड़ा साध मिले। चाल तड़ा चेतन भया, जीव असमान धरे। चाल तड़ा रे चाल तड़ा चेतन भया, जीव असमान धरे, जीव असमान धरे। वे साधु जगत में, वे साधु है जगत में, हमें जुगतियों बिण जे करे। ओ जीव असमान धरे, देख ले पाँव धरे, अम्बा एड़ा मने साध मिले। एवा कोई एड़ा साध मिले, अम्बा मने एड़ा संत मिले। हेम बरण है सुवटो, बैठो ही खेल करे। हेम बरण है सुवटो रे, बैठो तो खेले, आए बैठो ही खेले करे। गुरु चरणे लाखों भणे, गुरु चरणे लाखों भणे, चायल में बूंद रले, चायल में बूंद रले। अम्बा ए एड़ा कोई साध, अम्बा मने एड़ा संत मिले, एड़ा मने संत। अच्छा, तो कई वचन केवे, वा संतां री स्वर्ग में शोभा करी। अच्छा। तो केवे एड़ा संत मिले, शील संतोषी अंग निर्मला, दीठा नैण ठरे, ठरे। अम्बा एड़ा संत मिले। वांरा अंग देखता ही दूजा भी संत बैठा शीतल हो गए। अच्छा। एड़ा भी संत मिलिया उठे। अरे। अरध से बूंद प्रगटी भक्ति रो नाम धरे, धरे। नरकों से न्यारा किया वे अमर लोक मिले। मिले। अम्बा एड़ा संत मिले। जय हो। तो के बले कई है, निर्गुण पुतली सार सुध लीजे, एकण घाट घड़े। घड़े। वे साधु जगत में वे जुगति हूँ बिणज करे। बिणज करे। अम्बा एड़ा संत मिले, शील संतोषी अंग निर्मला, दीठा नैण ठरे। ठरे। अम्बा मने एड़ा संत मिले। जय हो। चालतड़ा चेतन भया जीव असमान धरे, वे साधु जगत में जण देख देख ने पाव धरे। धरे। एड़ा वे संत है। जय हो। और एड़ी चरणां में जाणे सूं भी केवे संग करे तो वे भी शीतल हो जावे। जय हो। तो आगे बात बतावे। अरे। हेम बरण सूवटो बैठो केल करे। अरे। गुरु शरणे लाखो भणे, देखो सायर में मूंद रळे। रळे। अम्बा एड़ा संत मिले, शील संतोषी अंग निर्मला, दीठा नैण ठरे। अरे। अम्बा एड़ा संत मिले। जय हो। जय हो। परसन होय ले परमेश्वर मिलिया, आय राजी हो जाए रजाबंद जो। परसन होय ले परमेश्वर मिल गया है, राजी हो गया है रजाबंद जोड़, राजी हो गया है। स्वर्ग रा देवायत बोले, स्वर्ग रा देवायत बोले, ऐसे मत कोई आयो नहीं हो। स्वर्ग रा देवायत बोले, आरे। खरे मते आयो नहीं कोई मेमा धणी रे माल जी रे मेले में। मेले तो मिल गा मने सुर नर जोड़, मेमा घणी है माल जी रे मेले में। मेले तो मिल गया सुर नर जोड़, अरे मिलिया जके रे भाव से मिलिया। माल जी लिया है निवण कर जो, मेमा घणी है माल रे मेले। अरे जीवो तो कई वचन कहवे। तो स्वर्गो लोक रा देवता ही बहुत राजी व्या, अरे महात्मा लोगों ने देखने। अच्छा। तो परसन होय ने भगवान भी कहवे अपना आसन छोड़ने हामी गया एड़ा संतां रे। जय हो। परसन होय ने परमेश्वर मिलिया। मिलिया। राजी होगा रजाबंद जोड़। जोड़। सुरगा रा देवत आया। वाह। ऐसे मते आयो नी कोई। कोई। मेमा घणी माल जी रे मेले। मेले। मेले मिलिया सुर नर करोड़। करोड़। मिलिया जके भाव सूं मिलिया। मिलिया। तो माल जी लिया निवण कर। अरे नाथ निरंजन, अरे सिमरो संतां, राम भजो नी राजा रणछोड़। नाथ निरंजन सिमरो संतां, राम भजो रे राजा रणछोड़। भगवत एक है भेख सारा। सहज नाम ने एक लेख, मेमा घणी है माल जी रे मेले में। मेले मिलिया सुर नर करोड़। मिलिया जके भाव सूं ई मिलिया, माल जी लिया है निवण कर जोड़, मेमा घणी रे माल जी। मेल मिलिया ईश्वर नो रे करे। जीवो जीवे राम जी रो नाम तो कांई वचन केवे। आवे महात्मा जी केवे, ने माल जी अठे भळाणी देवे वे संत। के भाई म्हे तो इने राम जी ने सिंवरियो जण स्वर्ग में आया हां। और मरतुलोक आळां ने भळाणी देने केवे के भाई म्हे तो इणी सिवरणा करिया। जय हो। अबे थे ही आ सिवरणा करजो, ज्यूं म्हे पांच्या ज्यूं थे ही पांचो। अच्छा। नाथ निरंजन सिंवरो संतो। संतो। राम भजो राजा रणछोड़। छोड़। भगवत एक भेख सारां में। सारां में। सहज नाम ने एक है अलेख। अलेख। मेमा घणी माल जी रे मेले। मेले। मेले मिलिया सुर नर करोड़। करोड़। मिलिया जके भाव सूं मिलिया। मिलिया। तो माल जी लिया निवण करे। जीवा साहब। सत री कथा, अरे संभाळो संतां, ए जीवे। नाम लिया लीजे पावा ठाणे, ए सत री कथा रे संभाळो संतां। नाम लिया निज पावा रे। नाम लिया निज पार होवे। जमका खड़े लागे नहीं जोरे। मेमा घणी ओ माल जी रे मेले में आए। मेले मिलिया। सुर नर करोड़े मिलिया जके भाव सूं ई मिलिया। अरे अरे सा रे। जीवो अंदाता रो नाम तो कांई वचन केवे। आ फेर केवे के मैं सत री कथा करियो भाई। जणा स्वर्ग में आया, आ थे ही कथा करो, सत्संग करो, सत री करजो। अरे। मैं भेळियो करियो तो अठे भी नी पहुंचोला थे ही। अच्छा। तो ताकड़ी रे में कोण खट जावेला, अच्छा। पण भक्ति रे में कोण नी खटेला। कुछ करणी वे तो इणमें तो एक रत्ती भर केवे के मैंने खोट नी खटे। अच्छा। तो इण वास्ते बाणी केवे, सत री कथा संभावो संतां, वाह। नाम लिया निज पावो ठौड़, ठौड़। नाम लिया निस्तारा होवे, होवे। तो जम कांकड़ लागे नी जोर। जोर। मेमा घणी माल जी रे मेले, मेले। मेले मिलिया सुर नर करोड़। करोड़। मिलिया जके भाव सूं मिलिया। मिलिया। तो माल जी लिया निवण कर। अरे सबळा जके में साजना साजे, सबळा जके में साजना साजे। अरे भवपुर बेलाय खुलिया आंकुर, अरे भवपुर बेलाय खुलिया आंकुर। हाय। माणक बगस माल चिलकावत, माणक बगस ने माल चिलकावत, पीरो जी अरज करे करजो, पीरो जी अरज करे करजो। मेमा घणी रे माल रे मेले, मेमा घणी है माल जी रे मेले। मेले तो मिलिया सुर नर करोड़, मेले तो मिलिया सुर अरे जीवो जीवे राम जी रो नाम तो कईं वचन केवे। तो भक्ति कुण करे? सबळा वे जो। हाँ सा। सबळा केवे हिम्मतवान ने। जो हिम्मतवान आदमी है जको भक्ति करे। हाँ। जैसे निर्बल है वो भक्ति नहीं कर सके। हाँ सा। सबळा जके साज ना साजे। साजे। बहु कुरबला खुलिया आंखूर। और। माणक बगच माल छिड़कावत। छिड़कावत। तो पीरो जी अर्ज करे कर जोड़। जोड़। महिमा घणी माल जी रे मेले। मेले। मेले मिलिया सुर नर करोड़। करोड़। मिलिया जके भाव सूं मिलिया। मिलिया। तो माल जी लिया निमण कर जोड़। रखो मेरी लाज गरीब नवाज, रखो मेरी लाज गरीब नवाज। गरीब निवाज सारो सब काज, गरीब निवाज म्हारो सारो सब काज, रखो मेरी लाज स्वामी गरीब, रखो मेरी लाज गरीब निवाज। आप बिना म्हारा कोन सुधारे, आप बिना तो म्हारा कोन सुधारे, कोन सुधारे। सब विधि बिगड़े म्हारो काज, सब विधि बिगड़े म्हारो काज, रखो मेरी लाज स्वामी गरीब निवाज, ये रखो मेरी लाज गरीब निवाज। गरीब निवाज सारो सब काज, गरीब निवाज सारो सब काज, रखो मेरी लाज स्वामी गरीब, ए रखो मेरी लाज गरीब निवाज। भगत विसल तेरा ए नाम कहीजे, हाँ भगत विसल तेरा नाम कहीजे, नाम कहीजे। संत सुधारे म्हारो काजी, संत सुधारे मेरो काजी, रखो मेरी लाज स्वामी गरीब, ये रखो मेरी लाज गरीब निवाज। आए, आसी हमारी प्रभु, आसी तुम्हारी। अरे आसी हमारी प्रभु, आसी तुम्हारी, आसी तुम्हारी। ओतने करजो विचार, ओतने कर लो विचार, रखो मेरी लाज, गरीब, ये रखो मेरी लाज, अरे गरीब निवाज। गरीब निवाज सारो सब काज, गरीब निवाज सारो सब काज, रखो मेरी लाज गरीब, रखो मेरी लाज गरीब निवाज। आप तो जहाज में वो काग तुम्हारा, आप तो जहाज में काग तुम्हारा।